त संगवारी हो, गर्मी के सीजन आ चुके हे, अउ ऐसे समय म बस बासी अउ आमा के चटनी ही खाए के मन करथे। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं कच्चा वाला आमा के चटनी के रेसिपी। त एला देख के कोन कोन ला खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज हमन ये चटनी ला पीसने वाला हन सील में, वो भी एकदम देसी तरीका ले। त अगर आप मन ला एकदम स्पेशल आमा के चटनी के रेसिपी चाहिए होही, त आज वीडियो के अंत तक बने रहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आमा चटनी बनाए बर मैं हर इहाँ ये दू ठी आमा ला बढ़िया से छील के इसे छोटे-छोटे टुकड़ा म काट ले हौं संगवारी हो। त आप मन ला जतना भी मात्रा में आमा के चटनी बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम जादा कर सकत हव। एकरे साथ म आमा के चटनी बनाए बर हमन ला चाहिए होही ये थोड़े से पुदीना के पत्ती। एकर ले आमा के चटनी में काफ़ी अच्छा स्वाद आथे, त आप मन पुदीना के पत्ती जरूर डालहू। साथ में ये चार से पाँच लहसुन के कली, एकरे साथ म एक बारीक कटे प्याज। त बहुत झन मन आमा चटनी म प्याज नइ डाले संगवारी हो, त अगर आप मन ला बिना प्याज वाला आमा के चटनी के रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। पर प्याज डाले ले आमा के जो खट्टापन होथे, ओहर कम हो जाथे, अउ साथ में चटनी के स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। एकरे साथ में एक से दू हरा मिर्ची, त तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा कर सकत हव। साथ में थोड़े से धनिया पत्ती, अउ एकरे साथ में ये थोड़े से फर वाला धनिया। त अभी बाजार मन में ताज़ा-ताज़ा फर वाला धनिया आत हे संगवारी हो, त आप मन एला जरूर डालहो, एकर ले चटनी के स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाही। त आमा के चटनी बनाए बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत पड़ही। त अब हमन चलथन चटनी बनाए के प्रोसेस म। त आज हमन चटनी ला सील म पीसबो संगवारी हो, वो भी एकदम देसी तरीका ले। अउ आप मन ला तो पता होही कि सील म पीसे वाला आमा के चटनी हर कत्ता ज़्यादा मिठाथे। त आप मन जब भी आमा के चटनी बनाहू, त सील म ही पीसू संगवारी हो, एकर ले चटनी के स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। त आमा ला छोड़ के हमन ला सब चीज ला इसे सील म रख लेना हे संगवारी हो। अउ अब हमन ऊपर ले डाल देबो ये थोड़े से नमक। त आमा के चटनी म नमक थोड़े से ज़्यादा लगथे। अउ अब हमन सब ला बढ़िया से पीस लेबो। त नमक डाल के पीसे ले सब चीज ह बहुत ही आसानी से पिसा जाथे। त कोन कोन ला आमा के चटनी बहुत ज़्यादा पसंद हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ आप मन ला आमा के चटनी के अउ कौन से रेसिपी देखना हे, ओहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त देख सकत हव, सब चीज ह बढ़िया से पिसा चुके हे। त अब हमन आमा के टुकड़ा ला ऐसे सील म रख के एला लोढ़ा ले ऐसे कूटत जाबो संगवारी हो। त लोढ़ा ले कूचे ले आमा जो हे बहुत जल्दी पिसा जाथे। त आप मन मोर ए ट्रिक ला जरूर फॉलो करहू। त देख सकत हव, आमा हर कत्ता जल्दी जल्दी पिसात हे। त सबो आमा ला हमन अइसने ही पीस लेबो संगवारी हो। त एकर पहली भी मोर चैनल म सील म पीसे वाला टमाटर के चटनी, मिर्ची के चटनी, अउ भी बहुत सारा चटनी के रेसिपी अपलोड हे संगवारी हो। त आप मन ला जे भी रेसिपी देखना होही, मोर चैनल म जाके देख सकत हव। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, आमा के चटनी जो हे वो बढ़िया से पिसा चुके हे। हमन ला बिल्कुल अइसने ही आमा के चटनी ला पीस के तैयार करना हे संगवारी हो। त एला देख के कोन कोन के मुंह म पानी आत हे, बताहू जरूर। त अब हमन सब ला इसे प्लेट म निकाल लेबो। त ये लो, हमर गर्मी स्पेशल कच्चा आमा के चटनी बन के तैयार हे। बढ़िया पिसाए हे ना संगवारी हो। त एला आप मन चावल, रोटी, पकौड़ा, ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सब में काफ़ी स्वादिष्ट लगथे। अउ अभी गर्मी में बाजार मन में ताज़ा-ताज़ा कच्चा आमा आत हे संगवारी हो। त आप मन जब भी आमा लाहू, त ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखू, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।